یہ وہابی نبی کا نہیں سنیوں، رافضی بھی نبی کا نہیں سنیوں، خارجی بھی نبی کا نہیں سنیوں۔ ارے سلگا کلی نبی کا نہیں سنیوں، سلگا کلی نبی کا نہیں سنیوں، ارے سنی مسلم کے سچا نبی کے لیے السلام علیکم۔ میں دریاب برکاتی بات کر رہا ہوں کانپور سے۔ کہاں سے؟ کانپور مخدوم شاہ اعلیٰ۔ کیا نام بتایا؟ دریاب برکاتی۔ فرماؤ صاحب، کیا حکم ہے؟ خیریت سے ہیں آپ؟ اللہ کرم۔ کس کے مرید ہیں؟ حسن العلوی کے کہ امین ملت صاحب کے؟ نہیں، امین ملت سے۔ سید امین ملت صاحب۔ اصل میں حضرت کافی ٹائم سے آپ کے مناظرے وغیرہ سن رہے تھے ہم، جو آپ ریکارڈنگ وغیرہ ڈالتے ہیں۔ جی جی۔ تو اس میں مدعا یہ ہوا کہ ساری چیزیں تو ہم نے کہیں نہ کہیں مطلب سمجھ لی کہ ہاں کچھ اس میں رعایت ہو سکتی ہے، اس میں رعایت ہو سکتی ہے۔ آپ کا ہم نے ایک جملہ نوٹس کیا، آپ نے اس میں حفظ الایمان کی تعویل کی۔ کس کی؟ حفظ الایمان۔ حفظ الایمان کی تعریف کی؟ ہاں، آپ نے اس میں یہ کہا تھا کہ حفظ الایمان پر اس نے توبہ کر لی ہے۔ ہاں ہاں۔ تو یہ توبہ اصل میں کہاں ہے؟ یہ بھائی جملہ انشاءاللہ۔ جی بھائی جملہ چھٹی ہے۔ اچھا ٹھیک ہے، انشاءاللہ آپ ویٹ کر لیں گے۔ آپ خلیفت لکھا ہوا ہے۔ اچھا، تو ہم یہ کہہ رہے ہیں کہ آپ کی آواز تھوڑی صاف آواز نہیں آ رہی آپ کی۔ ایک منٹ رکیے، بس ایک منٹ۔ اب آ رہی ہے آواز ٹھیک؟ ہاں اب آواز آ رہی ہے۔ ہاں، تو ہم یہ کہہ رہے ہیں حضرت کہ ہم توبہ نامہ کی بات کر رہے ہیں۔ توبہ نامہ مل جائے گا، بے فکر رہو آپ۔ ہاں، یہ اگر مل جائے تو ماشاءاللہ کیا نام ہے، بڑا کام ہو جائے گا کہ ہم دیوبندیوں کو بھی دکھا سکتے ہیں کہ بھائی اب اس کی تعویل کرنا چھوڑ دو، تمہارے حکیم الامت صاحب نے خود توبہ کر لی اس چیز سے۔ ہاں نہیں کرنا چاہیے تعویل، ایسی بات ہوگی اس میں جھگڑا بڑھے، اختلاف بڑھے، کیا نہیں، فائدہ؟ بالکل صحیح بات ہے۔ اگر کسی نے توبہ کر لی، مثال کے طور پہ اگر قادیانی مرتے وقت بھی اگر توبہ کر لیتا کہ ہم یہ ساری چیزوں توبہ کرتے تو ہم اس کو کافر نہ کہتے۔ ہاں ویسے جیسے کتابوں میں بہت سارے لکھا ہے عجیب عجیب، جیسے کہ صفحہ 1283 پہ لکھا ہے فیضان سنت میں کہ ہم عید کیوں نہ منائے، تو ظالم بادشاہ سے مثال دی ریاض قاضی نے۔ خیر، اس کے تو اوپر اس کوئی پر حد شرع، اس کے اوپر کوئی حد شرع نہیں ہے۔ جامع نہیں میں مراد آباد سے کفر کا فتویٰ لگا اسی عبارت پر۔ جامعہ نعیمیہ مراد آباد نے کفر کا فتویٰ لگایا ہے۔ ہاں اسی عبارت پر کہ رمضان کی مثال انہوں نے ظالم بادشاہ سے دی ہے، عید کی مثال۔ یہ قائل اپنے بات کی تصدیق خود کرے گا یا پھر بنا قائل کی بات کی تصدیق کے کفر کا فتویٰ لگا دیا جائے گا؟ تو اب جامع نعیمیہ والوں نے کیوں لگایا؟ ہاں، تو غلطی کی انہوں نے۔ استغفر اللہ، اتنے بڑے عالم وہاں پر موجود ارے ہیں۔ بھائی، اتنے بڑے عالم ہیں، ہم نے تو یہاں تک سنا ہے، آپ کئی بار اس کا بیان کرتے ہیں کہ الیاس ستار قادری صاحب نے کرسی پر بیٹھے رہے اور حضور کی کیا نام ہے تشریف آوری ہوئی اور وہ کرسی پہ بیٹھے بیٹھے سلام کا جواب دے دیا۔ ہاں صحیح بات ہے۔ ہاں، تو آپ نے یہ چیز کیوں نہیں بتائی کہ وہ بات خواب کی چل رہی تھی اور وہ الیاس ستار قادری صاحب کا خواب نہیں تھا، وہ کسی مرید کے قول کو وہاں پر نقل کیا گیا۔ آپ فتویٰ لگواتے ہیں ان کے اوپر۔ نہیں حضرت آپ یہ بتاؤ، میں اگر کانپور جاج محل میں آؤں اور یہ کہوں کہ آپ کو خواجہ غریب نواز نے سلام بھیجا ہے، بھلے ہی آپ بیمار ہو، تو آپ اٹھ کے کھڑے ہو گئے کہ نہیں ہو گئے عقیدت؟ حضرت ٹھیک ہے، آپ فتویٰ لگا دیجیے اس کے اوپر کہ خواب کے اوپر فتویٰ لگتا ہے۔ تاجدار مدینہ سلام بھیجے تو ارے حضرت بالکل صحیح بات ہے، آپ ابھی جامعہ ازہر مصر وغیرہ نہیں گئے، وہاں پر بیٹھ کر ہی سلام ہوتا ہے، سلام و درود و سلام بیٹھ کر ہوتے ہیں، ہمارے وہاں وہ بھی جائز ہے۔ دوسری بات یہ ہے، سلام بھیجیں کیا بیٹھ کے جواب دے گا صاحب؟ ارے حضرات، نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے اوپر سلام جو ہوتے ہیں نا، جامعہ ازہر مصر وغیرہ میں آپ شاید نہیں گئے ہیں، وہاں پر آپ جائیں تو بیٹھ کر ہوتے ہیں۔ قصیدہ بردا پڑھا جاتا ہے جمعے کے بعد۔ ارے حضرت، جو ہمارے ہم آپ کو ویڈیو بھیجیں گے، ہمارے بھائی بھائی پڑھتے ہیں، قاسم بھائی۔ یہ ہو رہی ہے کہ جسے اللہ کے رسول سلام بھیجیں وہ بیٹھ کے جواب دے رہا ہے۔ سپنے میں بھی فتویٰ لگ جائے گا بے ادبی کا، آپ کہہ دیجیے سپنے میں فتویٰ لگ جائے گا بے ادبی کا۔ اس کے سامنے مبلغ کہہ رہا ہے کہ اللہ کے رسول آپ کو سلام بھیجا ہے، الیاس قاضی کرسی بھی بیٹھا ہوا ہے، وہیں سے جواب دے رہا ہے۔ وہی تو کہہ رہا، آپ ہکلانے لگے تھے۔ ہم یہ کہہ رہے ہیں کہ الیاس ستار قادری صاحب کے اوپر فتویٰ لگ جائے گا کہ سپنا بتایا جا رہا ہے اور فتویٰ لگ جائے گا ان کے اوپر؟ یہ بتائیے۔ نہیں یہ بتاؤ، سپنی والی بات مان لو، آپ سپنے والی بات مان لو، لیکن آدمی کہتے ہوئے رہا ہے نا کہ اللہ کے رسول نے آپ کو سلام بھیجا۔ ترکی کا بادشاہ کیا ہوا تھا؟ وہ بھی تو سپنے والی بات تھی، وہ تو کرسی تخت سے نیچے گر گئے تھے ترکی کے بادشاہ تو۔
जब कहा कि अल्लाह एक के मिनट। रसूल ने आपको याद किया तो एकदम तखत से नीचे गिर गए और फिर क्या उनको इनाम इकराम से नवाजा जो पैगाम लेके आए थे। वो भी तो ख्वाब वाली बात थी। सेट नहीं किया वो चेंज, एक मिनट हो गया, एक मिनट, तो ये सेट नहीं किया है असल में, वो मैनुअल करके चला रहे हैं, बटन काम नहीं कर रहा हूँ उसको। है अच्छा ये जो है, हाँ ये गलत है। चला देगा इसके ऊपर, बटन काम नहीं कर रहे हैं इसके, हाँ बस सेट करके देखो जरा, क्या ये वाला बटन काम ही नहीं कर रहा। क्या हो गया बटन बटन का? अरे वो काम कारखाने में है ना, तो आपसे बात कर रहा हूँ। चलो कोई बात नहीं, एक मिनट कारखाने में रुकिए। रहो, ये इसका कारखाने में ये वाला रहो। ये वाला जो है काम नहीं कर रहा है, बहुत देर से इसको हम दबाने की कोशिश कर रहे हैं, बटन दबा नहीं रहा है। आए क्या? इसके ऊपर तुम चला देंगे एक बार, तुम उसको एक बार सेट कर दो, खाली पीछे से तार वगैरह भी हिला के देखा हमने पर, लेकिन वो फर्क ही नहीं पड़ा। ये कर दो, हम बैक कर देंगे, इसके ऊपर चला देंगे। जी बोलिए। तो मैंने बता रहा हूँ टर्की का जो बादशाह तखत से नीचे गिरे थे वो भी तो ख्वाब की बात थी। ख्वाब हजरत नहीं तो ख्वाब की अल्लाह के बात रसूल ने थी, उनको बिल्कुल सही बात है, ठीक है, वो ख्वाब ठीक है। इसके यहाँ पर बिल्कुल भी किसी को शक में न डालते हुए एक छोटी सी बात, आप जो है बात कर रहे हैं, सुनिए, उसका इतना फेवर मत करो। नहीं फेवर हम नहीं कर रहे हैं, हम उनकी बहुत सी बातें चला गलत, जाए। अरे भाई हम उनकी बिल्कुल बस सही बात है। अभी आप भी हिफ्जुल ईमान की जो है तावील पेश करते हैं, अभी हम उसने यहाँ पर बाल को समझेंगे। बाल मुबारक कह के हाँ बढ़वाया। गलत तभी कहा, आप सोच- गलत कहा, गलत कहा, तो हम नहीं, वो बात खाली- कहेंगे, हम वो नहीं, बात कहेंगे। उसने कभी कलमा पढ़ा? इलियास काजी ने कभी खुद अच्छा से ठीक कलमा है, पढ़ा? तो आप एक बार बोल दीजिए कुफ्र का फतवा इसके ऊपर अजहरी मियां साहब ने साफ कहा है क्या कहा है। कि ये लोग जो है कि देवबंद वालों के पीछे भी नमाज पढ़ लेते हैं दाऊद इस्लाम अरे वाले। मुए मुबारक कह दिया, इसके ऊपर कुफ्र का फतवा बता दीजिए, तो अब हम मंगवा लेंगे, तो बताइए। अजहरी मियां ने ये कहा कि इन लोगों ने अरे टीवी से हजरत, बताया, अल्लाह के रसूल की आवाज आई कि अरे इलियास हजरत काजी को मुए मेरा मुबारक, सलाम पहुंचा देना। आपको अदर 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 चच्चा, एक बात, चच्चा ही हैं आप मेरे, क्योंकि आप बहुत बड़े हमसे, तो हम ये कह रहे हैं कि आपकी हमने बहुत सारी चीजें देखी हैं, आप अच्छी बात करते हैं, पर गलती पता है कहाँ करते हैं आप? गलती ये करते हैं कि आप एक मौजू से भाग के दूसरे मौजू चले जाते हैं। मुए मुबारक को, अपने बाल को मुए मुबारक कह देने पर कुफ्र का फतवा है, तो बताइए। तो फिर तौबा, उन्होंने तौबा की, आज तक कलमा पढ़ा। तो वही तो कह रहा है, अगर इस पे कुफ्र का फतवा है तो हम तौबा करवाएंगे। हाँ, चलिए बताइए। इमरान अख्तार यहाँ के नाटक कर लिया कि मैं माफी मांगता हूँ, फिर बाद में फिर कहने लगा कि तो जरा ये बताइए, मुए मुबारक को, फारसी में कहते हैं, फिर भी हाँ, तो कहने लगा। मुए मुबारक को अगर कोई अपने आप, मतलब ये गलती तो है, मुए मुबारक नहीं कहना चाहिए क्योंकि हुजूर के लिए हम खास समझते हैं, पर लेकिन अगर कोई कह रहा है तो कुफ्र का फतवा है, और इसने अपना मिलाद नामा पढ़वाया। कुफ्र का फतवा है हाँ या ना? इलियास काजी का मिलाद नामा कुफ्र का फतवा है हाँ या ना? हजरत इसको तो क्लियर करिए, ऐसे फिर तो हम क्या नाम है, मशकूक रह जाएंगे, इसका मिलाद नाम इमरान मशकूक जो है रह जाएंगे, मशकूक रह जाएंगे। आप जरा ये बताएं कि कुफ्र का फतवा है इसके ऊपर मुए मुबारक में पर? कितने काजी हैं, वह कितने इख्तिलाफ है काजी? अरे हजरत वहां तो 9 काजी हैं, हम किसी को नहीं समझते कुछ, आलम आप रजा छोड़ दीजिए। साहब काजी, रियाज साहब काजी, मुफ्ती कौन है, शाहबाज अनवर साहब आप शायद बहुत टाइम से यहाँ पर आए नहीं है। काजी शाकिर जिनका नाम बता रहे हैं, इलियास खान नूरी साहब और रियाज अहमद हशमी, दोनों का इंतकाल हो चुका है। खैर तो हाँ साहब का इंतकाल हो गया। हाँ हो गया, बहुत काबिल आलिम है, मछरिया में थे वो। हाँ तो वो हो गया, खैर उसको छोड़ दीजिए। तो हम ये पूछ रहे हैं मुए मुबारक कहने पर कुफ्र का फतवा है चलो देखो तो हाँ या ना? अगर नहीं, देखिए अगर आप इसको सुन लीजिए मेरी बात, अगर ये आप यहाँ पर अगर सुनिए मेरी बात सुन लीजिए, अब उसके ऊपर जी इंशाअल्लाह इसी के ऊपर आते हैं, इसी के ऊपर हम आते हैं इंशाअल्लाह, इसके बाद हम उसी पर आते हैं। पर लेकिन अगर आपने हमारे सवाल का लास्ट टाइम हम पूछ रहे जवाब नहीं दिया, तो हम समझ जाएंगे कि आप भाग रहे हैं इससे, और आपने झूठ बांधा किसी एक शख्स के ऊपर, मुसलमान के ऊपर। तो हम कह रहे हैं की नमाज जनाजा क्यों नहीं पढ़ाई? जरा ये जनाजा पढ़ाने का। अरे हजरत अभी हम जो है जो बात कर रहे हैं हम वहां से हटेंगे नहीं, तो जरा ये बता दीजिए, तो इलियास अख्तर कादरी साहब ने जो ये मुए मुबारक कहलवा दिया उस पर कुछ नहीं बोला, तो उनके ऊपर कुफ्र का फतवा है हाँ या ना? अरे उसने तो बहुत झूठे ख्वाब छापे, हाँ या ना? इसने कटवा भी दिए डर के। हाँ या ना? सफा 27 में हाँ या ना? इज्तिमा में गया, सबकी बख्शिश हुई। हजरत हाँ या ना? मुए मुबारक कहने पर हाँ या ना कहने पर हम क्या कह रहे हैं कि इसके ऊपर मुए मुबारक कहने पर बरेलवी थे, देवबंदी अहलहदीस सब होंगे जो इसका इज्तिमा हुआ 27 में सुन्नत में। अदर चच्चा हम बहुत इज्जत करना चाह रहे हैं आपकी, पर लेकिन आपको यहाँ पर रोकना हम इसलिए चाह रहे हैं क्योंकि आप पता क्या, आप इधर से उधर छलांग मार रहे हैं, जो कि अच्छी बात नहीं है। उससे पता क्या होगा, जब हम ये रिकॉर्डिंग डालेंगे तो लोगों को मसला समझ में नहीं आएगा। तो आप जरा ये बताइए, कोई फायदा है रिकॉर्डिंग डालने से? तो हजरत आप ही तो डाल लो, एक महीने में 20 रिकॉर्डिंग आपकी पड़ी हुई है, तो जब फायदा नहीं तो क्यों डालते हैं? चाचा पर लेकिन एक बात है, कुरान माशाअल्लाह बहुत अच्छा पढ़ते हैं, हम सोच रहे हैं कि आपसे पढ़ लें अगर आप मतलब चाहें तो, पर मुद्दा ये सुना दूं? नहीं हमारी तो क्या नाम है, ना हाफिज है ना आलिम है, अल्हम्दुलिल्लाह बस आप लोगों से सीखते हैं, पर गलती जहां पर आपकी दिखी तो हम आ गए। एक आयत सुना देता हूँ।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह फिर इसके बाद बात करते हैं, ठीक है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। فإن تنازعتم في شيء فردوه إلى الله والرسول۔ صاف اللہ نے فرمایا اگر تمہارے اندر کسی معاملے میں تنازع ہو جائے تو اللہ اس کے رسول کی طرف پلٹو، یعنی قرآن میں اور حدیث میں اس مسئلے کا حل تلاش کرو، یہ اللہ نے فرمایا۔ بہت صحیح، ماشاءاللہ۔ ان کنتم تؤمنون باللہ، اگر تم اللہ پر ایمان رکھتے ہو۔ اللہ نے فرمایا آگے ذالک خیر و احسن تعویلا، یہ سب سے بہتر تعویل ہے۔ بہت زبردست۔ ہم تعویلیں کیوں کریں؟ کسی نے جو لکھا ہو جائے قبر میں جواب دے گا، ان باتوں کو اکھاڑنے سے کوئی فائدہ بھی نہیں ہے۔ تو آپ نے بہت ماشاءاللہ یہ بات اطہر چچا، اس کے اوپر سے آپ واپس نہ جائیے گا۔ آپ نے کہا ہم تعویلیں کیوں کریں اگر کوئی غلط کرے؟ آپ نے حفظ الایمان تحذیر الناس کے بارے میں کہا ہے کہ قاسم نانوتوی کا کہنے کا مطلب یہ تھا کہ اگر کوئی مدعی آ جائے اور نبوت کا دعویٰ کر دے تو خاتمیت محمدی پہ فرق نہیں پڑے گا۔ یہ تعویل کیوں کی آپ نے؟ ہم کو یہ تعویل کا جواب نہیں چاہیے، یہ تعویل کیوں کی؟ سنیے تو میری بات تو پوری سنیے اطہر چچا میری بات تو سنیں۔ ہم یہ کہہ رہے ہیں کہ ہم کو تعویل کا آپ کی دلیل نہیں چاہیے، ہم کو یہ چاہیے کہ آپ نے تعویل کری کیوں، اس کی کیا وجوہات رہی پیچھے؟ بریلوی کی کتابیں سے تو لوگ تعویلیں کرتے ہیں نا، جیسے انہوں نے لکھا انبیاء کرام کی قبر میں بیویاں پیش کی جاتی ہیں، وہ باشی کرتے ہیں، آپ تعویل کو مانتے ہیں مطلب؟ جلد فوم میں لکھا ان کے تعویل کو مانتے ہیں مطلب؟ اسی بات کی۔ ارے حضرت تو ہم تو تعویل مانتے ہیں پر آپ نہیں مانتے ہیں، آپ نے ابھی کہا تعویل کیوں کرو، تو آپ نے تعویل تحذیر الناس کی کیوں کی؟ اب اس کی کیا تعویل ہوگی؟ فاضل بریلوی نے لکھا انبیاء کرام کی قبروں میں ہم تعویل مانتے ہیں، آپ نہیں مانتے ہیں۔ باشی کرتے ہیں، ہم کہہ رہے ہیں کہ ہم تعویل مانتے ہیں، آپ نے بھی انکار کیا، تو آپ نے جب انکار کیا، سنیے حضرت میری بات سنیے، اطہر چچا ہم کیا کہہ رہے ہیں؟ آپ نے ابھی تھوڑی دیر پہلے کہا کہ یہ تعویل کیوں کرے، صحیح کہا تھا آپ نے، رجوع تو نہیں ہے اس سے، تو پھر آپ نے تحذیر الناس کی تعویل کیوں کی؟ میں نے اتنا کہا تھا کہ نیت جیسی دیکھی جاتی ہے نا، تو یہ تو تعویل ہو گیا نا۔ نمل اعمال و بنیاد، اعمال کا دارالمدار نیت کے اوپر ہے۔ ہاں تو پھر یہ آپ کی پہلی بات آنے دو یا ڈبو دو، اب تو تمہاری جانب، ٹھیک ہے۔ اس میں نیت کیا مانے گا؟ ڈبو دو میں کیا نیت مانو گے آپ؟ اب تو یہاں پہ مطلب یہاں پہ کہا نا آنے دو یا ڈبو دو، اب تو تمہاری جانب۔ اطہر چچا ہم کیا کہہ رہے ہیں، آپ بات سنتے نہیں ہیں، سنیں گے نہیں تو میرا علاج نہیں کر پائیں گے، ہم علاج کروانے کے لیے آئے تھے آپ کے پاس، پر ہم کو لگ رہا ہے کہ آپ نے آپ شخصیت ہیں، شاہ اعلیٰ میں پڑھتے ہوں گے آپ دارالعلوم میں۔ اچھا تو ٹھیک ہے، تو ہم یہ کہہ رہے ہیں کہ ہم علاج کروانے آئے تھے، پر لیکن آپ کے پاس MBBS کی ڈگری نہیں ہے شاید، سن لیجیے، ہم یہ کہہ رہے ہیں کہ آپ نے جو ابھی دلیل دی ہے کہ نبی کریم نے فرمایا انما الاعمال بالنیات، کہ عمل کا دار و مدار نیت پر ہوتا ہے، تو ماشاءاللہ یہی بات تو پھر آپ کی پہلی والی جو بات تھی تعویل کیوں کریں، اس کا رد ہو گیا نا۔ میں نہیں کرتا ان باتوں کی تعویل جو زیادہ ہی غلط ہیں۔ دیکھو چچا آپ کو چھوٹی سی باتیں کفر لگ رہی ہیں، تعویل لگ رہی ہے۔ نام بتایا آپ کا؟ جی ذریعہ برکاتی۔ ذریعہ برکاتی صاحب، اگر پورے ہندوستان میں اگر آپ نے کسی بھی مسجد میں دیکھا ہو یا معلوم ہو، اگر ابھی نالج میں، 1 لاکھ روپے مجھ سے لے کے جانا، 1 لاکھ ہندوستان کی ایک مجھ سے لے کے جانا آپ مستری 88 اس بات پر کہ پورے ہندوستان کی کسی بھی مسجد میں اگر دیوبند والوں نے صراط مستقیم پڑھ کر سنائی ہو، تقویت حفظ الایمان سنائی ہو، تو مجھے حضرت اب ہم آپ کو اس پر ایک چیز بتا دیں، میری 2 سال سے اسی کے اوپر کانپور میں، لکھنؤ میں یا بھوپال میں، اندور میں کہیں سناتے ہوں قادیانی، ٹھیک ہے اس کا جواب ہم الزامن دے دیتے ہیں آپ کو، انشاءاللہ سمجھ میں آ جائے گا۔ قادیانی کو آپ کافر سمجھتے ہیں کہ نہیں، جو نبوت کا دعویٰ کرتے ہیں اور اس کو صحیح مانتے ہیں؟ ہاں وہ تو اس کے اوپر سب متفق طور سے کفر کا فتویٰ ہے۔ ہاں تو کفر کا فتویٰ ہے، آپ مانتے ہیں کہ نہیں فتوے کو؟ دیوبند والوں پہ نہیں ہے ایسے، نہیں دیوبند کی بات نہیں کر رہے ہم، دیوبند کی بات نہیں کر رہے ہم، قادیانی کی بات کر رہے ہیں۔ قادیانی کو آپ کافر مانتے ہیں یا نہیں، ہاں یا نہ؟ ہاں مانتے ہیں۔ تو کیا کبھی بھی انہوں نے روحانی خزائن کا حوالہ دے کر یہ کہا ہے کہ میرے غلام احمد قادیانی کو اللہ تعالیٰ نے اپنی قدرت سے پریگننٹ کر دیا تھا؟ کیونکہ روحانی خزائن، سن لیجیے میری بات سنیے پوری، روحانی خزائن میں غلام احمد قادیانی نے دیکھا ہے کہ اللہ تعالیٰ نے اپنی قدرت سے مجھ کو حاملہ کر دیا، پریگننٹ کر دیا، یہ ٹھیک ہے، یہ کفر ہے۔ کبھی بھی کسی بھی قادیانی نے، سن لیجیے پوری بات سن لیجیے، کسی بھی قادیانی نے جب کسی کو قادیانی بنایا تو کیا اس عبارت کو پیش کیا
नहीं नहीं किया तो नहीं किया। सुन लीजिए मेरी बात सुनिए। अगर उन्होंने ये इबारत पेश नहीं की तो इससे क्या साबित हुआ कि वो कहने वाला काफिर नहीं है? अच्छा, ऐसे और भी फतवे हाँ, हैं? अनल हाँ हक या ना, कहने हाँ पे या क्या ना, मंसूर, सुनिए, हाँ या ना। हजरत अनल हक कहने पे क्या अरे मंसूर हजरत, हम क्या पूछ रहे वाले पे हैं अभी? फतवा नहीं लगा? अभी हजरत आप तसव्वुफ में इंशाल्लाह हम नहीं, आपको ले अनल जाएंगे, वो भी अनल घुमाएंगे। हक उनके मुंह अब से निकला था। सुन लीजिए हमारे जो उस्ताद है तसव्वुफ में, तरीकत में, वो है कौन? सैयद नूर आलम मिसबाही साहब, मुफ्ती आफाक साहब मुजद्दिदी कन्नौज। अच्छा, जो अलीगढ़ में अभी हाँ, जो अलीगढ़ में है अभी। जामिअतुल बरकात में पढ़ाते हैं। हाँ, तो वो हमारे तो हजरत आपको हमारा उनके तसव्वुफ साथ प्रोग्राम हो चुका है उनके अगर साथ। आपको हाँ अगर आपको तसव्वुफ सीखना हो तो हजरत के पास जाइएगा, इंशाल्लाह वो हाँ, तो सिखाएंगे। हमारा खुद प्रोग्राम हुआ ना उनके तो साथ, नूर आलम साहब काबिल आदमी हैं। हमको आप अनल हक और क्या नाम, ये सारी चीजें भी मंसूर हल्लाज के बीच में ना लाए, हम इंशाल्लाह बात कर लेंगे। हमने और आपसे आपके दो जो मुतालबे किए। पीर, जो आपके तसव्वुफ में पीर है, क्या बरेली वाले हैं? उनके अल्हम्दुलिल्लाह, हजरत मुफ्ती अल्हम्दुलिल्लाह। आफाक साहब जो कुतुब कन्नौज थे, उनके खिलाफ नहीं थे क्या बरेली वाले? अरे तो मुफ्ती आफाक साहब ने तो अपनी किताब में खुद लिखा है कि हमने अपने उस्ताद को छोड़ दिया जिन्होंने हुस्सामुल हरमैन की तस्दीक नहीं की। तो कौन थे उस्ताद? उनके उस्ताद जहां पर वो पढ़े हुए थे, नाम मेरे जहन से निकल गया, उनकी किताब उनके है पीर तो वो थे अहमद रजा साहब बनारसी। जो उनके नहीं, वो पीर साहब हैं और एक उस्ताद साहब है जिनसे उन्होंने दरसे निजामी वगैरह पढ़ा है। तो उनको छोड़ दिया था तो उन्होंने? हमको छोड़ दिया उन्होंने। उनकी किताब की दलील है, उनकी किताब है बहरुल इरफान समात और जिहाद, उन्होंने पूरा उसमें लिखा है। हमने बुलाया था उनको सफीपुर में जलसे में। हाँ, तो अब मुफ्ती आफाक सोचिए, साहब को। तो आप ऐसे सूफियों की बात कर रहे हैं जो हुस्सामुल हरमैन की तस्दीक करते हैं और तो आप बहुत- हुस्सामुल हरमैन में बातें निकालते हैं। बहुत तो ये सारी जबरदस्त बात शख्सियत थे मुफ्ती आफाक अब साहब। सोचिए, चेहरा इतनी नूरानी था। जबरदस्त शख्सियत, इतनी माशाअल्लाह तसव्वुफ में आला शख्सियत जो पहले है, दावत तहजीरुन नासिर इस्लामी ले से रही वो है। मिले हुए थे, दावत इस्लामी की निगरान तो- थे, बाद में दावत इस्लामी को भी छोड़ दिया था उन्होंने। जी छोड़ा था कि बिल्कुल। नहीं? हाँ, तो अब सुन लीजिए यहाँ पे जो बात हमारी नहीं, चल रही दावत थी। इस्लामी को छोड़ा था कि नहीं उन्होंने? किसने? मुफ्ती आफाक साहब ने मुफ्ती आफाक साहब ने दावत इस्लामी को छोड़ा था? छोड़ दिया था, पहले से उनके साथ में दावत इस्लामी वालों के। हाँ, तो क्योंकि वो उनकी क्या नाम है, उसके ऊपर दलील दीजिएगा हमें कि क्या छोड़ा था, क्या नहीं छोड़ा था, किस वजह से छोड़ा था, और ये सारी इदरीस चीजें। साहब की क्योंकि लड़ाई आपके हुई थी अंदर कि नहीं? आपके अंदर इदरीस साहब पीलीभीत वालों की लड़ाई हुई थी ना अरे मुफ्ती पीलीभीत आफाक वाले साहब से। पीलीभीत वाले को पकड़ा गया, अभी छोड़ दीजिए उनको। अच्छा। तो हम ये कह रहे हैं, शमाइल लगा, शमाइल लगा। हाँ दोनों। तो हम ये कह रहे हैं कि पगला गए। हाँ, पकड़ा गए। तो हम ये अपने सुन्नी आदमी है, उन्हें पगला कह रहा हो आप? अरे हजरत, अभी ये सारी चीजें, अभी आप पता क्या करते हैं, आप अगर किसी एक टॉपिक पर बात करेंगे ना तो इंशाल्लाह आपको समझ में आएगा और आप समझा भी पाएंगे। रिकॉर्डिंग डालेंगे तो सुनने वालों को भी मजा आएगी। आपने जो बात अभी कही थी हमसे कि तावील ना की जाए किसी भी बात पे, किसी भी तावील ना की जाए, किसी भी तावील ना की जाए। सुन लीजिए, अरे हजरत, काफिर कहलवाने से क्या कोई इनाम हमें मिलेगा या सवाब मिलेगा? तो हम कहें वो कादियानी को काफिर कहने तो सवाब क्या नाम है, इनाम उसके मिलेगा? बारे में सब मुत्तफिक होते से काफिर करार दिया देवबंद अच्छा, बरेली वालों ने। मुत्तफिक, ठीक है, मुत्तफिक हो गया। तो इनके कुफर के लेकिन ऊपर किसी देवबंद भी बरेली वाले आपने अभी अपने पाकिस्तान में आपने जमा अभी हुए रिकॉर्डिंग थे, में सुनिए, तो आपने अभी देवबंद वालों रिकॉर्डिंग को में किसी बरेली ने काफिर नहीं आपने कहा, अभी अपनी महजाबी एक को काफिर रिकॉर्डिंग में कहा। कहा था, सुन लीजिए, आपने अपनी एक रिकॉर्डिंग में कहा था कि 150 साल पहले की किताबें पढ़ लो फिर कहीं नहीं होगा। सही कहा था? बिल्कुल सही कहा था ना? जो हिफ्जुल ईमान में इबारत लिखी है उसको 150 साल पहले किसी भी आलिम ने अगर सही कहा हो, किसी पुरानी किताब के उसूल से साबित कर दीजिए। चलिए, और 150 साल पहले वो साबित कर दो जो फाजिल बरेलवी ने लिखा है कि अंबिया किराम की कब्रों में उनकी बीवियां पेश की जाती हैं। सफर 27 भागने नहीं देंगे, बरकाती हैं, हम भी अल्हम्दुलिल्लाह। भागने नहीं देंगे, हम भी भागने नहीं देंगे। भागने नहीं देंगे। बरेलवी ने एक ही लिखा है टॉपिक, कि एक ही टॉपिक, एक ही टॉपिक, एक ही टॉपिक। इम्कान चलिए, अमल ठीक करना, है। मेरे दीन पर मजबूती से अमल करना, ये चलिए, फाजिल हम बरेलवी का। इंशाल्लाह ये शब्बाशी वाले का जवाब दे देंगे और बहुत जबरदस्त देंगे, पर पहले आपसे फतवा लेंगे। पर आप ये बताइए कि इलियास नहीं, अख्तर ये कादरी तो साहब ने बताओ आप क्या, ये बताओ। नहीं, हम आपसे पूछ रहे हैं हजरत, आप हमसे क्यों पूछने लगते हैं? हमको एक सवाल का जवाब दीजिए, दुआ दे नहीं रहे आप। नहीं, ऐसे तर्जुमे के ऊपर भी लोग कुफ्र के फतवे लगाते हैं। सूरह फतह की पहली आयत में नहीं, तर्जुमा किया है। वो तर्जुमे पे कोई हद शरा नहीं है। आला तक कोई हद शरा है इसके ऊपर बताइए, आला तक ने कोई हद शरा लगाई? थानवी साहब ने किया कि हमने आपको हद शरा आला फतह नहीं, सुन लीजिए, हम जब बात करते अल्लाह हैं तो ना आपकी हमसे, अगली पिछली खताएं माफ फरमाई, इस पे कोई फतवा जी, नहीं लगेगा? नहीं कोई फतवा नहीं लगेगा। अब सुन लीजिए, बस ये अच्छा किया आपने। हाँ, अच्छा तो अरे हजरत, अभी जब आप जिससे बात कर रहे हैं ना, आप जानते नहीं उसके बारे में कौन है। हाँ, अल्हम्दुलिल्लाह, मंजे हुए आप हाँ, रोशन ज़मीर शख्सियत हाँ, होते तो हैं। अल्हम्दुलिल्लाह जब आप जानेंगे तो आप आपको कोई मालूम चलेगा। माहिर दरसियात वगैरह हो, कोई बहुत नहीं, नहीं, जबरदस्त नहीं, शख्सियत, तो नहीं, आप छुपा रहे हो अपने आप को। हाँ, तो छुटा नहीं रहे। हम जहाँ पर बात करते हैं वहां पर हमको आपसे कोई भी इख्तिलाफ नहीं किस चीज में, जो आप छोटी मोटी बातें करते हो। अरे वो सूरह फतह की आयत के ऊपर है ना, और ये फलाना ढिमकाना बदायूं, हमको इससे कोई फर्क नहीं पड़ता। मेरा फर्क जो पड़ेगा वो सिर्फ और सिर्फ हुस्सामुल हरमैन के ऊपर पड़ेगा और तहजीरुन नास हिफ्जुल ईमान बरहाइन कातिया सिराते मुस्तकीम, ये सारी किताब में जो कुफरियात हैं उसके लिखने वाले को हम काफिर कहेंगे या नहीं, इसके ऊपर है बात। आप हमसे इसके ऊपर बात करें कि जिस हिसाब से मुझे काफिर कह रहे हैं, इसको तो मैं भी काफिर मानता हूँ। ये आप ठीक है, ये इबारत लफ्ज ब लफ्ज आप दिखा दीजिए हमें। आप मलफूज की बात कर रहे हैं?
हाँ मलफूजात हकीमुल उम्मत ये इबारत नहीं है वहाँ। नहीं कुछ है इसमें, तो ये आप बात है। तो आप ये बोल दीजिए कि मफहूमन मैंने कहा है और सही लफ्ज तो मुझे नहीं इस मालूम है। तरह से बताइए, मुफ्ती आलम हिंद के जो खलीफा थे मुफ्ती गुलाम मोहम्मद नागपुरी, उन पर अजहरी मियां का कुफ्र का फतवा है, क्या आप मानते हो उन्हें काफिर? अरे मुफ्ती गुलाम हजरत मोहम्मद चलिए ठीक है, नागपुरी अब क्या नाम है, हम इसके ऊपर सबसे जबरदस्त मिसाल और दे देते हैं। मादरा फिर शरीफ में ऑन पर, सैयद मुहद्दिस कबीर फिर और ऑन अजहरी मियां सुनिए। 20 साल तक अरे 20 साल हजरत तक सुनिए, नहीं गए, आज भी मुहद्दिस मेरी कबीर बात नहीं आ रहा सुनिए, 20 साल से। ये आपके बताइए, पीर मियां, चलिए आपके ठीक है, पीर मियां अगर आप मादरा हजरत शरीफ देखिए, हमें एक बात बताएं, हमसे और अगर आपके पीर ने इख्तिलाफी। ये क्यों ऐलान किया कि अगर लोग हमें अरे सुन्नत हजरत कुली सुनिए तो, समझते हैं, जब तक यहाँ से मोहर नहीं लगेगी अरे मादरा सुनिए तो खून मेरी नहीं होगा। बात तो सैयद सुनिए। अमीन मिल्लत ने जलाल में अमीन आकर कहा अमीन था ना हाँ मादरा हाँ हाँ, शरीफ। वो तो थोड़ी बहुत क्या नाम है उनके अंदर सख्ती है अपने बरेली वालों के अंदर, वो तो हम मानते हैं, पर मुद्दा ये है कि हम जो कह रहे हैं कि आप इख्तलाफात की बात करते हैं, और कसम खुदा की अतहर चचा, हमसे ज्यादा इख्तलाफात जितने देखे हैं ना, शायद आपने ना देखो, हमने इतने इख्तलाफात पढ़े हैं आपसे। चलिए मिसालन हम एक चीज कानपुर पूछ में लेते हैं। बहुत हुए, हमें मालूम है ना, मैं कानपुर में वहां रहा हूँ, सफीपुर शरीफ मदरसा चला फैजुल नबी अच्छा वली ठीक है, तो दौर। हम ये पूछ रहे हैं कि ये बताइए, अगर कोई शख्स अबू जहल को कहे मोमिन है तो क्या फतवा? अरे वो तो काफिर है। अरे आप शेख हंस रहे हैं। शेख इब्ने अरबी के, शेख इब्ने अरबी अगर कहते तब भी काफिर हैं। शेख मुहिद्दीन इब्न अरबी ने ये हाँ लिखा है, उसमें फिरौन के बारे में लिखा है, अबू जहल के बारे में नहीं लिखा। हाँ, तो ठीक है, अबू वो जहल के बारे शेख में। अब्दुल हक मुहद्दिस देलवी ने लिखा है कि हाँ एक हाँ हाँ, तरफ नहीं जरूरी, इस पे जस्ट फतुहात मिनट मक्किया सुनिए। में वो लिखते हैं कि फिरौन मुसलमान है, अगले सफ़े पे काफिर भी लिखते हैं। ठीक तो है, शेख अब्दुल हक साहब ने लिखा है, इतने बड़े आलिम हैं, वली हैं, और एक तरफ मुसलमान लिख रहे हैं, दूसरे पन्ने में हम काफिर फिरौन, लिख रहे अभी हैं। फिरौन का ही नाम तो लिया था हमने, उनकी तो कोई फिरौन की बात दलील करें। होगी ना, वो वान बस अव्वल बस बस, मुस्लिमीन। हाँ तो ये तो ये हमारे तुमसे सुनिए देखा, सुनिए सुनिए, उसने कहा था अरे फिरौन ने, चाचा, मैं तौबा करता हूँ, मैं अव्वल मुसलमान हूँ, उस हिसाब से उन्होंने एक नजरिया बयान जस्ट किया। मिनट सुनिए, मेरी लेकिन बात सुन अगले लीजिए, सफे में काफिर भी क्या है, शेख सुन मुहिद्दीन लीजिए, अरबी ने, सुन शेख लीजिए अब्दुल हक साहब ने लिखा। मेरी बात तो तो सुनिए। कहा कि ऐसे मामलात आ जाए तो हमें खामोश हो जाना चाहिए, जब ऐसे कशमकश के मामले। खामोश, बस खामोश हो जाना चाहिए, ये सारी चीजें ठीक है। अबू जहल पर के बारे में नहीं है, नहीं, फिरौन के हाँ बारे यही में है। यही गलती हो गई हमने, क्योंकि फिरौन 3-4 बार कहा था, आपने बात घुमा दी तो अबू जहल निकल गया मुंह से। तो फिरौन के बारे में। हाँ, तो फिरौन के बारे में कह रहे थे। तो अभी जो आपने लफ्ज कहा है खामोश हो जाना चाहिए, ठीक है, तो क्या आप इसी तरह से समझते हैं अशरफ अली थानवी और कासिम नानोतवी का अरे मसला? देखो, दोनों बड़े बड़े आलिम थे, फाजिल बरेलवी भी बहुत बड़े आलिम थे, उन्होंने भी 10 साल फतवा नहीं लगाया था कुफ्र का, 8 साल, कोई कहता एक है 6 मिनट साल, एक कोई मिनट, कहता है नहीं 2 नहीं नहीं, साल। एक मिनट, आपने ये भी अपनी रिकॉर्डिंग में कहा है कि कोई कहता है 4 साल, कोई कहता है 6 साल, कोई कहता है हाँ 14 हाँ। साल, अभी अब आपने बोला 10 साल, अब तो आपकी आपकी तहकीक बात क्या है? माने किसकी माने? हमारे पास हाँ, तहकीक नहीं, हम आपसे पूछ रहे हैं। नहीं, हमें तो यही उलमा ने बताया, कोई ने 6 साल, कोई ने तो 9 साल, आपने कोई 10 12 साल, साल, ऐसी आपने कुछ बताते हैं, जाने तो क्या क्या। आपने 10 साल किसका सुना जो आपने बोल दिया अभी? अरे यही आलिम बड़े बड़े मौलवी लोग कहते हैं जो देखिए इस लाइन हजरत, में एक हैं। बात हम आपको बता दें, एक उसूल मेरा समझ लीजिए, मेरे उसूल के हिसाब से बात करेंगे अच्छा, तो वो हमें मजा फतवा आएगी। तो उसामुल सुने हसनैन तो वहां से सुने लाया ना, तो जहाँ पर देवबंदी लोग हैं, सुने तो मेरी बात तो सुने, अरब में सब देवबंद वाले, वहीं से फतवा लाए वो अरब से। सुनिए तो मेरी बात तो सुनिए, हम बड़ी प्यारी से एक बात बता रहे हैं, हमको जो है जब हमसे बात करेंगे आप इंशाल्लाह, अगली बार हो सकता है शायद ना करें, तो अगली बार जब हमसे बात करिएगा तो हमसे किताबों के हवाले पर बात करिएगा, ना कि उलमाए कराम के ऊपर, ठीक है? चलो ठीक है, है देखो ना? हम तो मानते तो आप गलतियां सुन हुई हैं, लीजिए, इंसानों से गलतियां हुई हैं। जी, आपसे जो गलती हुई है उसकी हम इस्लाह करने के लिए ही फोन किया था कि आपने अभी जो ये बात कही है हिफ्जुल ईमान के ऊपर, उसने तौबा कर ली थी, तो हाँ हमको अशरफ अली थानवी का मखतूता दिखाइएगा, हाँ, उसके किसी बिल्कुल। खलीफे का नहीं। अच्छा, अगर उसके आपके पास खलीफे का फतावा शार बुखारी है? फतावा शारे बुखारी नहीं है, नेमतुल बारी है गुलाम रसूल सईदी साहब की। हजरत अल्लामा गुलाम रसूल सईदी रहमतुल्लाह अलैह, उन्होंने माशा फाजिल बरेलवी से अल्लाह, इख्तिलाफ किया है, तो उनके ऊपर भी जबर, फतवे लगाते हैं। अरे मुफ्ती निजामुद्दीन साहब ने उनको बहुत आप अनशन लिखा है, वो मुफ्ती निजामुद्दीन है ना, मुबारकपुर वाले, उनके सामने तिफले मुफ्ती ने मकतब है, वो सुन लीजिए इमामुल सुन लीजिए मुफस्सिरीन थे, सुन हजरत लीजिए अल्लामा गुलाम सुन रसूल सईदी लीजिए, रहमतुल्लाह और अल्लामा गुलाम रसूल सईदी साहब को हमने जितना डीपली हजरत पढ़ा है, शायद ही कानपुर में कोई दूसरा होगा। अलैह। ये तो सुन लीजिए, अब मेरी बात सुन लीजिए, तभी ये हमको सारे मुफ्ती इख्तलाफात निजामुद्दीन मालूम उनके है। उनके अब उनके सुन लीजिए, मुकाबले का है। अरे हजरत सुन तो लीजिए मेरी बात, मुफ्ती निजामुद्दीन साहब खुद उनके बारे में गुलाम रसूल सईदी साहब लिखते हैं, उनका जब आप मुकद्दमा पढ़ेंगे शरह सही मुस्लिम में, सबसे पहला मकाला निजामुद्दीन साहब का, आपको शायद ये भी नहीं पता। और जबकि बाद में निजामुद्दीन साहब ने, सुन मुखालिफत लीजिए, किया, बाद में अरे बाद में बाद में नहीं, पहले मुखालिफत की है, बाद बताई थी। अच्छा, हाथ बाद में धोगे, टाइट किए। नीचे उसमें आप जब मुकद्दमा पढ़ेंगे तो निजामुद्दीन साहब ने कहा कि हो सकता है कि गुलाम रसूल सईदी साहब की तहकीकात में कुछ कमी बेशी हो सकती है, पर इसमें कोई शक नहीं कि वो जबरदस्त मुहक्किक हैं। अरे क्या कहना, इमामुल मुहक्किकीन थे साहब, ठीक है, रासुल मुहक्किकीन और थे, दूसरी इमाम बात, अहले सुन्नत थे। और दूसरी बात, उन्होंने अभी जो पॉडकास्ट दिया है उसमें भी इशारतन गुलाम रसूल सईदी साहब को कहा है, सैयद गुलाम रसूल सईदी साहब, सैयद थे वो, खैर तो हाँ, लेकिन मुखालिफत भी की थी। अब्दुल सत्तार अरे अल्ताई हजरत, साहब है ना, सुल्तानुल मुनाज़रीन। उनका भी लिखा है, उनका भी लिखा है उसी में, तभी हम कहते हैं हजरत जब भी आप बात करें किसी से तो पहले जान लिया करें वो बंदा कौन है, तो आप किसी अहले पहले से बात उन्होंने नहीं कर रहे हैं। दावत इस्लामी कलमिया अब किताब सुन लिखी लीजिए, है, अब सुल्तानुल सुन नाज़रीन लीजिए, अब्दुल सत्तार उनका आपने लिखा इतनी है। तारीफ की गुलाम रसूल सईदी साहब की, उन्होंने हिफ्जुल ईमान को कुफ्र लिखा है और हदीस शरीफ से रद्द किया है।
हाँ किया होगा, इसमें क्या शक है। उन्होंने फाजिल बरेलवी से भी इख्तिलाफ किया बहुत से मसाइल में, ठीक बैत है, सलम के मसले में अच्छा ठीक इख्तिलाफ है, किया, बैत अच्छा सलम के मसले में, इख्तलाफात फिक्र में किया है या अकायद में किया है? बैत सलम के मसले में किया है, और भी फिक्र बातों में में किया किया है या इख्तलाफ अकायद में किया है? है, और भी 100 कम से कम 50 या 60 मसाइल होंगे कम बेश, फिक्र इतने में में किया किया है है। या अकायद में किया है? चलो हजरत किसी आप में भी किया है, ना किया तो है। तो फिक्र में तो आला हजरत ने भी इख्तलाफ किया है भाई, उन्होंने भी इमाम 4,000 गजाली ने भी किया है, बहुत से लोगों, इमाम आदम से उनके शागिर्दों ने किया है। अरे मेरा भैया, तो ये कौन सी चच्चा आप इतनी, मतलब हम रिकॉर्डिंग सुन रहे थे, हम सोच रहे थे सीखने को कुछ मिलेगा, पर हमको तो लग रहा है अरे कि बहुत आप सिखाना माहिर पड़ेगा। दर्सियात हो, आप बेवकूफ बना रहे हो, आप बहुत बड़े काबिल शख्स लग रहे हो मुझे, और आप अस्तगफिरुल्लाह हमें रब्बी मिन बेवकूफ कुल्ली बन ज़ंबी के व बात अतूबु कर रहे अलैह, हो। आप अस्तगफिरुल्लाह आप करीम, ताईदारे अहले सुन्नत हैं, और आप अस्तगफिरुल्लाह। कानपुर अरे के आपने कुतुब तो हैं। अभी आप आपने तो अभी वो देवबंदी क्या नाम है पंजाबी, उसको कायदे अहले सुन्नत के दिए, बताइए, हद होती है मतलब। कौन सा देवबंदी? अरे क्या नाम है उसका पंजाब का, शाही शाही इमाम इमाम। पंजाब? अरे वो तो हाँ नाइबुल मुजद्दिदीन है यार, शख्सियत है उनके तो। क्या चचा आप भी, वो मतलब इस्लाम कुछ बयान भी। करते हैं, वो कहें देवबंदी बयान करते हैं, वो ना बरेलवी बयान करते हैं। अच्छा, मतलब आपकी नजर में वो कायद है जो ये सारी चीजें ना करे, चाहे वो जैसा भी हो। तो अल्लामा मतलब ताहिर कादरी नहीं को भी नहीं, हम सुन्नी माशाल्लाह मानते हैं। माशाल्लाह, मतलब इंजीनियर मिर्जा आपके हिसाब से आपका अरे वली वो है? तो खबीज है, इंजीनियर तो अरे नहीं शैतान है, यार, वो वो तो कुछ भी। देवबंदी वहां कहाँ कुफर का फतवा लगाता है किसी के नहीं ऊपर? नहीं, वो तो औलिया किराम की ना शान में ना ना, गुस्ताखी गंदी करता बात, है। गंदी इमाम बात नहीं, रब्बानी गंदी बात मुजद्दिद नहीं। सानी आपके रहमतुल्लाह आपके अलैह के बारे में आपके कहता है वो आपके मुंशद, इमाम वही हुआ, हजरत क्योंकि दाता वो गंज बख्श अजमेरी के आपने अभी बारे में अपनी एक कहता है, रिकॉर्डिंग हजरत में, शेख मोइनुद्दीन चिश्ती देखिए अजमेरी के बारे में सुनिए कहता है, सुनिए, मिर्जा इंजीनियर की बात मत करो। सुनिए, तो हम जब भी किसी बंदे से शाही बात इमाम करते हैं ना, पंजाब ने कभी कहा, शाही इमाम हम जब पंजाब भी किसी नाइबुल बंदे से, मुजद्दिदीन सुनिए है। तो मेरी बात, जब हम जब भी किसी बंदे से बात करते हैं तो उसका बैकग्राउंड खंगाल लेते हैं पहले। हाँ, बिल्कुल। आपने अपनी रिकॉर्डिंग में कहा है कि हक थोड़ा थोड़ा देवबंदी में, थोड़ा सुन्नी में बढ़ गया है। अरे तो ये भी सुन लिया आपने? हाँ अल्हम्दुलिल्लाह, तो आपने जब ये चीज सही है, तो वही मिर्जा ने तो कहा कि थोड़ा सा हक इधर नहीं, से ले वो लो, तो थोड़ा उधर से ले खबीस लो। है, वो तो ना खबीज नहीं 90% चचा, आपकी बहुत आपकी बड़ा। वो आपका जो नजरिया इंजीनियर है मिर्जा की तो बात है, वो तो अलग है, उसकी तो बात छोड़ो, शैतान किस्म का नहीं, आदमी है। आपको सुनिए मेरी वो बात, सानी आपके शैतान उसूल के है, हिसाब से, मिर्जा नहीं नहीं इंजीनियर नहीं जो है ना, गंदी सानी बात इबलीस है। चचा, फिर आपके उसूल के हिसाब से वो गलत नहीं हुआ, क्यों? उसने थोड़ा नहीं, थोड़ा हक ले उसने लिया तो एक जगह इमाम से। रब्बानी को बुरा कहा है क्या? शाही इमाम पंजाब ने इमाम रब्बानी को बुरा कहा है? नहीं, किसी वली अच्छा, को कहा है? जस्ट अ मिनट, आपने भी उसको कहा खबीस, हाँ खबीस कहा, क्यों? क्योंकि उसने इमाम रब्बानी को हाँ, बहुत गलत बहुत कहा। दानिशमंद बका तो है। अशरफ अली थानवी को खबीस क्यों नहीं कहा, जबकि उसने नबी करीम के बारे में तशबीह दे दी जानवरों से? अरे साहब, उन्होंने रुजू कर लिया, तोबा कर लिया। इस्माइल देहलवी के बारे में आला हजरत ने कहा ना, अल-मलफूज ने, कि हम उसको काफिर नहीं कहेंगे, तोबा अरे हजरत अलकौकबतु हजरत अल्लामा शहाबिया, सुनिए, अलकौकबतु अल्लामा शहाबिया, फजल अरे सुनिए तो खैराबादी ने चचा, उसको कहा था काफिर। अलकौकबतु शहाबिया में काफिर फिक्ही कहा है, क्योंकि 3 उसूल होते वो हैं तो काफिर कहने के कलामी लिए। अलग है, फिक्ही अलग है, हाँ, तो लुजूम फिक्ही है, कहा है, इल्तिजाम का मामला है, लुजूम और लुजूम है, इल्तिजाम, इल्तिजाम, वही तो बहुत कह रहा है। सारे तुम बहस होती ये है। कहाँ लिखा है कि मोमिन है? काफिर तो कहा देखो, ना, फिक्ही आप कहा। बहुत शख्सियत, आप बहुत भारी मुनाजिर हो कोई, अरे आपके अस्तगफिरुल्लाह भाई, सामने अच्छा जो है सुनिए कि सुनिए टिक नहीं सुनिए, सकता कोई इधर उधर का अरे आदमी सुनिए तो दूसरा। मेरी बात सुनिए। आपको हम इतने दिन से सुन रहे हैं, मजा, कसम से बता रहे, मजा आती है। इस रिकॉर्डिंग को जब हम डालेंगे तो मेरे लोग कहेंगे यार तुम ऐसे आदमी की तारीफ कर रहे हो। मतलब ये चीज की तारीफ है, कुरान अच्छा पढ़ते हैं, दलील अच्छे देने की कोशिश करते हैं, पर बुरा ना मानिएगा, हम भी इससे रुजू कर लेंगे कहने के बाद कि बंदर की तरफ इधर उधर भड़कते हो, अब रुजू कर रहे हैं इससे, जैसे थानवे ने कर लिया था आपके हिसाब से। हाँ। तो क्या नाम है, ये सारी चीजें अच्छी नहीं अच्छा, लगती हैं। अनल हक कहने पे आप क्या दलील देंगे? जब आला हजरत ने वली माना, थानवी साहब ने वली जी, माना हजरत हुसैन मंसूर अल्लाह को, लेकिन कुफ्र का फतवा लगाने वाले भी तो उस जमाने के बड़े बड़े मुफ्ती हैं, जो ये सब तावीलें हाँ, करने जानते थे, तो तावीलें। कुफर का फतवा सुन लीजिए, कुफर का फतवा लगाने से या फिर दलाइल देने से सारी चीजें काफिर इंदल्लाह वो क्या है वो तो नहीं मालूम चलेगा, पर हाँ, अब सुन लीजिए, कुफर का हाँ, फतवा लगाने वाले तो इमाम आजम को भी कह रहे थे, इमाम बुखारी का जनाजा पढ़ने वाला कोई नहीं था, तो क्या बताइए खुद। कहेंगे? खुद बताइए, आप माशाल्लाह आप बहुत क्या गहराई कहेंगे? जानते हैं, आप गहराई को समझते हैं, बहुत जबरदस्त तो नहीं, आप गहराई के समंदर में डूबे हुए हो आप। अरे हजरत, हम कह तो रहे हैं, हम जब आपकी रिकॉर्डिंग सुन रहे हैं तो हमने आपको कल ही फोन मिलाने को सोचा, हम कल से नहीं, आपकी कोई रिकॉर्डिंग आप सुन रहे आम हैं। आदमी, आप आम आदमी नहीं हो, आप अरे कोई हजरत माहिर सुनिए, तो दर्सियात है। आम आदमी नहीं, माहिर दरसियात, अस्तगफिरुल्लाह, हमने कभी दरस निजामी पढ़ा ही नहीं। चलो, लेकिन फिर भी माहिर हो आप कुछ। नहीं नहीं नहीं, माहिर नहीं है, बस ये है कि सुनते रहते हैं, पर लेकिन गौसे गलती आजम के सुनिए। कौल के नजदीक अल इज्ज़ मंबाउल अनवार वल उज्ब मंबाउ जुल्म, आजिज़ी अनवार का खजाना, खुद पसंदी जुल्मत का खजाना। और दूसरी ये बात, आपकी आप आजिज़ी है कि आप अपने आप को कुछ नहीं बताते। सुनिए, आप एक चीज हमेशा उसमें बोल देते हैं अलैहिस्सलाम, इमाम नहीं हुसैन कहना चाहिए, ठीक है? अलैहिस्सलाम। हाँ, ये इमाम चीज हुसैन। में आपको थोड़ा सा एतदाल रखना चाहिए कि दोनों तरफ दलाइल हैं, दोनों तरफ दलाइल हैं। अच्छा, ताजो इधर के शरिया ने, अंदर। हाँ, जो हाँ, ताजो शरिया ने कहा है वो ये कहा है कि हम लोग अलैहिस्सलाम ना कहें, दूसरे हाँ, लोग कहेंगे तो मालूम चल जाएगा मसला कि हाँ ये कह रहा है तो ये रावजी वगैरह होगा, ये अच्छा, तो मिसाल के तौर पे कही थी, ठीक है? दूसरी इमाम बात, और रही आप जो हमेशा बुखारी बुखारी का हवाला देते हैं,
تو آپ جب نئے پرانے ایڈیشن کی بات کریں گے جو مفتی راشد محمود صاحب رضوی صاحب نے دکھایا ہے اس میں علیہ السلام نہیں ہے، یہ والے ایڈیشن میں ہے۔ پاک نے بھی غنیت طالبین میں ہاں لکھا آپ سن لیجئے، اب علیہ نہیں، السلام انہی لوگوں سن نے لیجئے، نکلوا دیا ارے میری ہوگا بات تو آگے۔ سنیے، میری بات تو سنیے، وہ پرانے ایڈیشن میں دکھایا انہوں نے ہاں تو تو ان لوگوں نے نکال دیا ہوگا نا، یہ نئے والے مولویوں نے کہ امام حسین کو علیہ السلام نہ لکھا جائے۔ ارے نئے والے میں ہے، پرانے والے میں نہیں ہے چچا، یہ ہم اچھا، کہہ نئے والے میں ہے رہے ہیں علیہ نئے والے السلام۔ میں، پرانے والے میں نہیں ہے۔ خیر ہم اب سن اچھا، لیجیے، یہ کیونکہ غوث آپ پاک سن نے لیجیے، غنیت الطالبین میں آپ لکھا ہے سنیے علیہ تو، السلام، سنیے تو شاہ میری عبد بات، العزیز ارے صاحب نے لکھا چچا علیہ السلام، میری علامہ بات عبد سنیں، القادر بجائی نے لکھا ارے علیہ سنو السلام۔ تو میری بات تو سنیے، ہاں، ہم پڑھتے ہیں غلام رسول سعیدی صاحب کو، تو ہمارے ارے نزدیک وہ یہ تو کہنا جائز ہے، لاجواب عالم ہے، یہ کہنا سلطان جائز ہے، المحققین ہے وہ۔ سن لیجئے، اب وہ کہنا جائز ہے، ٹھیک ہے، لیکن یہ جب بات آ جائے گی شیعہ سے بات کرنے کی یا پھر کسی سے بھی بات کرنے کی، تب ہم کیا کہیں گے؟ تب ہم ان کو بھی علیہ السلام کہیں گے، لیکن میں ذریعہ برکاتی کسی کا قول نہیں ہے، میں امیر معاویہ کو بھی علیہ السلام کہوں گا ان کو جلانے کے لیے۔ اچھا، اب آپ کو برا لگے گا تو بتائیے، پھر اس کی بھی دلیل بھی دے دے، پھر ہم برا لگ رہا ہے آپ کو امیر دیکھیں معاویہ علیہ امام السلام؟ حسین کو تو علیہ السلام بڑے بڑے ولیوں نہیں نے نہیں، لکھا ہے، ایک ہم دو تو نے، ارے ایک دو نے نہیں لکھا، سنیے، ایک دو نے نہیں اب لکھا۔ میرا جملہ سن لیجیے، میرا جملہ، حضرت علی علیہ السلام، حضرت فاطمہ علیہ السلام، کیا حضرت بات ہے، حسین علیہ واہ، السلام، نعرہ حضرت تکبیر۔ ٹھیک، اب سن لیجیے آگے، اب امیر معاویہ بھی علیہ السلام، حضرت ابوبکر صدیق علیہ السلام، حضرت عمر علیہ السلام، حضرت ان کو عثمان نہیں علیہ لکھا، السلام۔ بخاری شریف میں ان ارے کو نہیں لکھا علیہ حضرت السلام، اس کے رضی اوپر اللہ ہم عنہ آپ کو لکھا سن ہے۔ لیجیے، ہم اس کے اوپر دلائل دیتے، ابو بکر کو محدثین نے علیہ السلام لکھا ہے۔ اب آپ سید امین ملت رحمۃ اللہ علیہ، سنیے، سید نجیب ملت رحمۃ اللہ علیہ، سنیے، سید اشرف میاں رحمۃ اللہ علیہ، اب سید سنیے، افضل میاں رحمۃ اللہ علیہ۔ اب سنیے، اب آپ نے یہ کہا ہے کہ ابو بکر کو نہیں لکھا، اب اس کی دلیل میرے ذمہ ہے، ہم دیں گے آپ کو دلیل کہ محدثین نے ابو بکر صدیق کو علیہ السلام لکھا ہے۔ لکھا ہے الحمدللہ، آپ کہے تھوڑا کس سے بات کر رہے ہیں آپ کو نہیں معلوم ہے ابھی؟ تو مجھے وہ کتاب بھیجنا آپ۔ انشاءاللہ جب آپ، ہاں یہ انشاءاللہ جیسے ہی آپ بھیجیں گے ہمیں حفظ الایمان والی توبہ، فوراً ہم بھیجتے ہیں آپ کو انشاءاللہ۔ اچھا، حضرت ابوبکر صدیق کو علیہ السلام لکھا ہے محدثین نے؟ ہاں حضرات، ابھی کہاں ہیں آپ غلام رسول معتبر سعید؟ ایک آدھ دو کے نام تو بتائیں، وہ محدثین کون سے ہیں؟ انشاءاللہ ہم بتائیں گے، اور ابھی جیسے آپ امام غلام رسول بخاری نے، سعیدی امام صاحب سن مسلم لیجیے، نے علیہ السلام لکھا ہے، بڑے بڑے ولیوں نے، غوث پاک نے علیہ السلام اب لکھا ہے، سنیے، اب سنیے، شاہ عبد اب العزیز صاحب نے علیہ السلام لکھا، اب سنیے علامہ میری عبد بات، القادر بجائی نے۔ ارے وہی ہم کہہ رہے ہیں، آپ اس چیز میں، آپ دیکھیے آپ کا موقف ہے کہ کہنا چاہیے، دوسروں کا موقف ہے نہیں کہنا چاہیے، پر لیکن اس پہ تنز و تشنیع اور ان کو غلط کہنا نہیں کرنا چاہیے۔ مثال کے طور پہ حضرت لیکن ابو جب طالب اعلیٰ کے ایمان حضرت پر، اچھا اس طرح سے درود بھیج سکتے ہیں، اللہم صلی وسلم وبارک علیہ وعلیہ وعلی المولا الغریب نواز، ایسے درود بھیج سکتے ہیں؟ پتہ نہیں اس کے بارے میں آپ بتائیے۔ اللہم صلی وسلم وبارک علیہ وعلیہ وعلی المولا الغریب نواز اجمیری۔ تو نہیں، ہم نے کوئی اس کے اوپر اختلاف سنا ہے؟ ہم پہلی بار تو سچ بتائیں تو ہم نے یہ درود بھی پہلی بار سنا، آپ بتائیے اس کے پہلی اوپر بار کوئی سنا نا، اختلافات؟ اب سننا کبھی بریلی جانا تو جب شجر رضویہ پڑھتے تھے نا مفتی نانپارہ رجب علی صاحب، ہاں تو وہ درود شریف اس طرح سے پڑھتے تھے، اللہم صلی وسلم وبارک علیہ وعلیہ وعلی المولا امام احمد رضا البریلوی رضی اللہ عنہ۔ اچھا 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 درود اچھا بھی اور سلام بھی بھیجتے تھے مفتی نانپارہ رجب علی صاحب۔ اچھا، تو یہ آپ خود، تو اچھا ایک اور چیز یہاں پر ہم آپ اور سے آپ پوچھ لیں۔ عربی شجر میں دیکھ بھی لینا، اسی طرح سے درود لکھا ہے، فاضل ارے بریلوی پہ حضرت، سلام بھی ارے لکھا ہے، ارے درود بھی حضرت، لکھا ہے، ہم آپ کو بتا تو دیں، ابھی ان ایک پہ چیز درود اچھا آپ سلام نے، جائز ہے، ایک چیز آپ نے اچھی اور ایک چیز اللہ کے بتا دی۔ رسول کا نام بھی نہیں ہے درود پاک میں، یہ کہتے ہیں اللہ کے رسول پر ضمیر کے ساتھ بھیجا گیا ہے، اور ان کے ساتھ نام لے کر بھیجا گیا ہے۔ تو خیر یہ ہمارے سامنے موضوع نہیں ہے، انشاءاللہ آپ اگر اس پر ڈسکس کرنے کے لیے کہیں گے تو ہم دیکھ لیں گے۔ پر دیکھ رہی لینا، بات، یہ رہی چلے بات دیکھ لینا۔ اطہر چچا صاحب، چچا اس لیے کہتے ہیں کیونکہ آپ کی عمر جو ہے قریب ماشاءاللہ 70-80 کے پہنچ گئے ہیں آپ۔ 100 سے کم ہے الحمدللہ، ہاں، 2 سے کم، 100 سال سے کم، 100 سے کم میں تو 2 سال بھی آتا، 2 سال کا نہیں ہے یار، 100 سال سے کم ہے الحمدللہ۔ تو 100 سال سے کم میں تو 2 سال کا بچہ بھی آتا ہے حضرت، کتنے چلو سال کے؟ خیر کوئی بات نہیں، ارے مطلب عمر بتاتے ہیں نہیں ہے چچا، شہر شادی کا انتظام ہے شاید کچھ ایسا۔ چلو ٹھیک ہے، اب اذان ہو رہی ہے جمعے کی۔ چلیے ٹھیک ہے، باقی وہ حفظ الایمان میں جو توبہ کی ہے ہاں اس نے، ٹھیک ہے، وہ ہم کو ٹھیک ہے، چاہیے۔ اذان ہو رہی پھر بات کر لینا، ٹھیک۔ ٹھیک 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 ٹھیک۔ کیا نام بتایا تھا؟ زریاب برکاتی کانپور سے۔ زریاب؟ جی زریاب، اچھا، ایک زرتاب وہ ہے پیلی بھیت والا ہے، ٹھیک زرتاب ٹھیک، تو الگ ہے وہ۔ وہ تو وہ بھی گمراہ ہو گیا ہے کہ نہیں؟